बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवारी प्यारी सात संगत सबनी थे ओम शांति। कहिड़ो न मिठड़ो आहे परमात्मा जो नालो, परमात्मा जो नालो, ऊंदे मिठे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे लाला राज जो नालो, लाला राज जो नालो, ऊंदे मिठे उजालो। गोपी चंद के ज्ञान आयो, माता में बुधायो, श्री राम जे भजन बिन जीवन आहे अजायो, जीवन आहे अजायो। रघुनाथ तुम कहेंगी कृष्णा के डालो, रघुनाथ तुम कहेंगी कृष्णा के डालो। परमात्मा जो नालो, ऊंदे मिठे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे माता साहिब जो नालो, माता साहिब जो नालो, ऊंदे मिठे उजालो। गणिका के ज्ञान आयो, ऐला भी आनंद पायो। गोविंद श्याम कुटिया घर बार हो बुलायो, घर बार हो बुलायो। मीरा बिना मद में पीवई जहर जो प्यालो, मीरा बिना मद में पीवई जहर जो प्यालो। परमात्मा जो नालो, ऊंदे मिठे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे अम्मा साहिब जो नालो, अम्मा साहिब जो नालो, ऊंदे मिठे उजालो। जंहिंखे आता तेरी तरंदो बि सोई पहिरी। माधव बिना भजन जे जिंदगी जहर जहरी, जिंदगी जहर जहरी। प्या भी नशा घणा कई पर इन जो नशो निरालो। प्या भी नशा घणा कई पर इन जो नशो निरालो। परमात्मा जो नालो, ऊंदे मिठे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे दादी साहिब जो नालो, दादी साहिब जो नालो, ऊंदे मिठे उजालो। लैणा राम जो नालो, ऊंदे मिठे उजालो। लाला राज
जोत नालो ऊंदे में दे उजालो। गुरु नानक देव की जय। श्री सतगुरुदेव भगवान की जय। सतगुरु जो वचन आहे त हे शेवक, तूं जो कॾहिं कॾहिं जल्दी उदास ऐं दुखी थो थी, इन ई मां साबित आहे त तूं अञा रुहानियत में कमज़ोर आहीं। कमज़ोर आहियूं अञा हिन राह में असां, कॾहिं दुखी कॾहिं ख़ुशि, हिकु जहिड़ा रहूं। दुख में दुख अचे त सही वञूं, सदाईं कोन रहंदो दुख बि। ऐं दुख ऐं सुख जेसिताईं असांजी ज़िंदगी आहे, जीअं ॾींहुं ऐं राति आहे, ईअं दुख ऐं सुख आहे, त ॿई अचणा ई आहिनि। सदाईं सुखी कोई बि कोन्हे, कंहिंखे बि सदाईं सुख आहे छा? सदाईं ख़ुशियूं कंहिंखे मिलंदियूं छा? ऐं सदाईं दुख बि वरी कंहिंखे कोन हूंदो आहे। दुख खां पोइ सुख ईंदो, त इहा पक सम्झूं। दुख खे सही वञूं त पोइ सुख जो मज़ो वठी सघंदासीं। इच्छाऊं न छॾियो अथई ऐं पाण खे पूरी रीति अर्पण न कयो अथई। पाण खे पूरी रीति अर्पण न कयो आहे सतगुरनि खे, ऐं इच्छाऊं बि कोन छॾियूं। इच्छाऊं जेसिताईं न छॾींदासीं नी त इच्छाऊं असांखे पूरो करे छॾींदियूं। छो जो इच्छाऊं कॾहिं पूरियूं थियण वारियूं आहिनि जी कोन, या पाण खे ख़बर आहे त इच्छाऊं कॾहिं पूरियूं न थींदियूं। असां पूरा थी वेंदासीं पर इच्छाऊं कोन पूरियूं थींदियूं। त इच्छा खे त माॻे छॾे ॾिजे, उनखे वधाइजे न। जॾहिं पाण खे सतगुरनि जे अर्पण करे छॾ, सॼो पाण उनखे अर्पे छॾियऊं, जीअं खपेसि हीअं असांखे हलाए, त असां सम्झ रुहानी राह में आया आहियूं। न त चए थो रुहानियत में तूं पूरो कान्हे अञा। छो असां दुनिया में लॻा पिया आहियूं। सॼो हुनखे अर्पे छॾींदासीं नी त हू असांखे रंग में रंगे छॾींदो। अॼु मां मोबाइल में ॾिठो, कृष्ण ऐं राधा होली खेलींदा आहिनि न, त राधा रंग खणी आई हथ में, त कृष्ण पुछेसि थो, रंग उहा ॾेखारेसि थी हथनि में रंग, त कृष्ण चएसि थो त कृष्ण खे रंगणा आई आहे? त राधा चएसि थी न, कृष्ण जे रंग में मां पाण खे रंगणा आई आहियां। पोइ रंग पाण बि हणेसि थो ऐं हणाएसि थो। चएसि न त कृष्ण खे रंगे कोन सघंदी आहे, कृष्ण खे कृष्ण जो ई रंग रंगे सघंदो आहे, ॿियो रंग हुन ते चढ़ंदो ई कान्हे। त राधा बि त घटि कोन हुई न। राधा जो प्यार अपार हो कृष्ण सां। रुक्मणी हिकु दफ़ो कृष्ण खे चए थी त सभु राधा कृष्ण छो चवंदा आहिनि, रुक्मणी कृष्ण छो नथा चवनि? अर्धांगिनी त तुंहिंजी मां आहियां, पोइ बि सभु राधा कृष्ण छो था चवनि? उहा झलंदी हुई राधा सां, छो जो राधा जो ॾाढो नालो हूंदो ऐं कृष्ण जो बि राधा सां ॾाढो प्यार हो। त कृष्ण चए थो हाणे मां कुझु चवंदोमांसि त हीअ मञींदी कोन, सम्झंदी कोन। कृष्ण अहिड़ी लीला कई, बीमार थी पियो, दवा सुती फकी काई लॻेसि ई न, घणेई वेद हकीम डॉक्टर गॾु कयनि, पर हिनखे फ़ाइदो पए ई न। आख़िर हिकिड़ो कोई अहिड़ो ॼाणू आयो, अलाए वेद हो अलाए संत हो, या सभु कृष्ण जी लीला हुई। उहो संत चएसि थो भई कृष्ण तॾहिं चाक थींदव जॾहिं कोई पंहिंजो चरणामृत हिनखे प्यारे। हाणे कृष्ण भॻवान खे केरु चरणामृत प्यारे? पंहिंजा पेर धोई ऐं उहो प्यारे।
कोई मञे ई न। भई अहिड़ो पाप केरु करे। रुकमणीअ खे चयनि भई कृष्ण तोखे खपे ठीकु थिए त तूं पंहिंजा पेर धोई ऐं उहो जल पियारेसि। त चईंसि मां अहिड़ो पाप कीअं कंदसि, मां नरक में वञा छा, नरक जी अधिकारी थी वेंदमि, अहिड़ो महापाप मां कीअं करे सघां। त चईंसि त पोइ कृष्ण चाक कोन थींदो। हिते ख़बर पई राधा खे, आई डुकंदी डुकंदी, चईंसि भाई हीअं था चवनि भई कोई पंहिंजा पेर धोई ऐं उहो जल कृष्ण खे पियारे न, या उहे छंडा हणेसि त कृष्ण चाक थींदो। चईंसि मां थी कयांसि। सभु चवनिसि इहो महापाप अथई, तूं नरक में वेंदीअ, नरक में बि जाइ कोन मिलंदई। चईंसि भले मूंखे न मिले, मूंखे भले नरक में जाइ न मिले, मूंखे कोई माना उहो भउ कोन्हे पंहिंजो, मूंखे पंहिंजी पइज कोन्हे, मूंखे ख़ाली एतिरो खपे त कृष्ण चाक थिए, उहो ठीकु थी वञे, बसि मूंखे इहो ई खपे, मां भले किथां जी बि न रहां। उन पंहिंजा चरण धोई ऐं हुनखे छंडा हयां कृष्ण भॻवान खे। त उथी खड़ो थियो ऐं हू त ठीकु हुई, हुई त हुनजी लीला। पोइ रुकमणीअ खे सॾु करे ऐं कृष्ण चएसि तो ॾिठई तोखे त नरक जो भउ थियो न त मां मतां नरक में वञा, हुनखे इहो बि कोन हो, भले मूंखे नरक में जाइ न मिले त न मिले, मूंखे केरु पुछे के न पुछे, भले मूंखे अभागण चवनि, पापण चवनि, भले मुंहिंजो नालो गुम थी वञे, पर कृष्ण उथे, हिनखे उहा ज ख़ाली पई आहे, तोखे पंहिंजी पई वई। तॾहिं सभु राधा कृष्ण चवनि। पोइ सम्झी वई रुकमणी। जेका गुज़री सा गुज़री, हाणे अॻिते लाइ ख़्यालु रख, तूं काई बि चिंता न कर, सतगुरुनि जे शब्द खां सवाइ ॿियो को बि वीचार न कर। ॿियो को बि वीचार ई न कर, सतगुरुनि जे शब्द खां सवाइ कुझु बि असांखे मन में वीचार अचणु न खपे। हुनखे कृष्ण खां सवाइ कुझु कोन हो, त हुनजो नालो अमर थी वियो। सची ॻाल्हि आहे, रुकमणी कृष्ण खे चए थो छा, ज़ाल त उहा हुअसि नी, पर सभु राधा कृष्ण चवंदा आहिनि। वृंदावन जो मां ॿुधायोमांव न, वृंदावन असां वियासीं त उते सॼे शहर में राधे राधे ईअं रट लॻी पई हुई, सभु चवनि राधे राधे। रिक्शाउनि वारा, उते साइकिल रिक्शा हलंदी आहे, हुन में उहो घंटी हूंदी आहे न, त घंटी केरु न वॼाए, केरु माण्हू आॾो अचे न त चवनि राधे, त उहो माण्हू परे थी वञे, घंटी केरु वॼाए ई न। असां पिया चऊं त आहे त वृंदावन कृष्ण जो, पोइ राधे राधे जी रट छो आहे, सभु राधे राधे छो था चवनि। त उतां जो जेको पंडित हो न, उहो चए पियो त कृष्ण खे राधा एॾी प्यारी आहे, जो राधा जो केरु रा चवंदो आहे न त कृष्ण अची बीहंदो, एॾी राधा हुनखे प्यारी आहे। तूं काई बि चिंता न कर, सतगुरुनि जे शब्द खां सवाइ ॿियो को बि वीचार न कर। तूं जेको कमु सालनि में बि न करे सघंदे, मालिक हिकु पल में करे छॾींदई। सालनि में जेको असां कमु नथा करे सघूं, उहो मालिक हिकु पल में करे छॾींदो। पर असां हुन ते कमु रखूं, असां पंहिंजे मथां भार रखी वेठा आहियूं। छो अॼु ईअं त सही हे ॾेलो असां वांगुरु ॾेलो, असां बि ईअं आहियूं न, पुख्ता किथे था थी बीहूं, असां बि ईअं आहियूं, केॾीमहिल हेठि केॾीमहिल मथे, केॾीमहिल हेठि केॾीमहिल मथे, सुख जे त ख़ुशि आहियूं, जे दुख जे त लुॾी था वञूं, नथा थियूं स्थिर। तॾहिं थी चवां न त हे असां वांगुरु आहे, असांखे सेखारे थो त पुख्ता थियो। ॾिसो घटि वधा त नथो वणे न, त असां कीअं वणंदासीं गुरूअ खे, असां बि पुख्ता थी बीहूं न, मन खे स्थिर करे छॾियूं त गुरूअ खे वणूं, लुॾी न वञूं। यह वक्त भी गुज़र जाएगा, ऐसा भी होता है, ख़बर है न, गुज़री वेंदो।
दुख आयो त सदाईं थोड़े दुख रहंदो असां वटि, आख़िर हली वेंदो। महिमान आहे, महिमान सदाईं रहनि था छा, ॾींहं 2 4 हली था वञनि, दुख बि हली वेंदो महिमाननि वांगुरु। इंसान जी परीक्षा सुख में न पर दुख में थींदी आहे ऐं इम्तिहान खां पोइ नतीजो निकिरंदो आहे। परीक्षा दुख में थींदी आहे, सुख में न थींदी आहे चए थो, ऐं नतीजो वरी इम्तिहान खां पोइ निकिरंदो नी। परीक्षा थींदी त ख़बर पवंदी न त पास थियासीं की ना पास थियासीं। ॿारनि जी जीअं परीक्षा थिए थी, ख़बर थी पए भई मथे दर्जे में आयो की न आयो, त असांजी बि ईअं आहे, दुख में परीक्षा थींदी आहे। दुख में धीरज धारियूं, हू भॼन आहे नी, दुख में धीरज धार, सब्र वारनि वटि साहिब ईंदो, सब्र वारनि वटि साहिब ईंदो, सब्र वारनि वटि साहिब ईंदो, दुख में धीरज धार, सब्र वारनि वटि साहिब ईंदो। दुख में धीरज धारियूं त असां वटि साहिब ईंदो। हुन सभु रस्ता ॿुधाया आहिनि, जहिड़ो असां खणूं, हलणो पाण खे आहे। हुन सही रस्तो बि ॾेखारियो आहे, ग़लति रस्तो ॿुधाए थो त हे ग़लति अथव। असांखे सही रस्ते ते हलणु उहो पंहिंजो कमु आहे। ॼाणी वाणी ग़लति रस्ते ते हलंदासीं त पोइ हुन में छा कयूं। जेको दुख में धीरज थो धरे ऐं मालिक ते विश्वास थो रखे, उहो ई मालिक जो कृपा पात्र बणंदो आहे। सच्ची ॻाल्हि आहे नी, दुख में जेको धीरज धरे ऐं मालिक ते विश्वास रखे। हिकिड़ो वापारी ॾाढो दयालू हूंदो, ग़रीबनि जी मदद कंदो ऐं जंहिंखे जेको खपे ऐं थोरे नफ़े ते माल सामान ॾींदो हो। हिकिड़े ॾींहुं कुदरत अहिड़ी थी, सभु ॾींहं सभिनी जा जीअं हिकु जहिड़ा न हूंदा आहिनि, कुदरत अहिड़ी थी हिनखे माना एॾी खोट पई, हिन जो सभु हली वियो, माना कुझु बि न बचियुसि, खाइण लाइ बि हिनखे कोन बचियो। हाणे हे जेॾी महिल सभिनी खे मदद कंदो त ॾाढो वणंदो सभिनी खे, सभु हिनखे पुछंदा, सभु हिन वटि ईंदा वेंदा हुआ। हिन जो सभु जो हली वियो त हिनखे केरु माना पुछे बि न पियो, केरु ॻाल्हाइण लाइ तयारु न हुओसि हिन सां। हिकु दफ़ो वीचार पियो करे त हाणे अहिड़ी दुनिया में रही मां छा कयां, केरु मूंखे निहारे नथो, केरु मूंसां ॻाल्हाए नथो, जेकर मां मरी वञा, कुझु पाण खे करे छॾियां। ईअं वीचार करे करे हे सुम्ही पियो, हिनखे निंड अची वई। निंड में हिकु भिखारी आयुसि। भिखारी तो चयसि त मां सुबुह जो तो वटि ईंदो मैं, पोइ तूं मूंखे आहे न मथे वारी लठ हणजा त मां सोन जो ठही वेंदो मैं, पोइ तोखे उहो कमु ईंदे, तूं धनवान बणिजी वेंदे। ऐं इहो त थियो सपनो। सुबुह थियो उथियो त सच में हिकु भिखारी आयुसि। हिनखे सपनो यादि आयो, मां ईअं ॾिठो, पर चए पियो कीअं हणांसि मां, लठ कीअं हणां हिनखे, वीचारे खे कुझु थी पए या कीअं। पर चई सपने में चयो जो तई आहे त उहो ई भिखारी जेको मां ॾिठो, त हिन मथे में लठ खणी हयसि त उहो सच में सोनो थी पियो, सोन जी मूर्ति थी पियो, ऐं खणी ऐं अंदरि वियो। ऐं दर खुलियल हो त इहो पाड़े वारे ॾिठुसि, त हिन भिखारीअ खे लठ हईं त उहो सोनो बणिजी वियो, साॻो धनवान बणिजी वेंदो। हाणे हेॾो सोन मिलियो अथसि। चए पियो जेकर मां बि थियां अहिड़ो धनवान, हे त सवलो कमु आहे न, भिखारीअ खे लठ हणी ऐं सोन ठाहियूं। हिन छा कयो, जिते भिखारी सभु रहंदा हुआ न उते वियो, उन्हनि खे चई आयो त सुभाणे तव्हां मूं वटि अचिजो। चवनि पिया वॾो हे बि सेठ आहे,
चए थो त हाणे कुझु ॾींदो, खाराईंदो, प्यारींदो, कुझु त ॾींदो नी। सभु विया गॾु ते अंदरि वठी सभिनी खे पूरे हिक हिक खे मारींदो पियो वञी। कोई सोनो त वणे ई न पियो। चए पियो ईअं छो थो थिए? हुन त हिकु लठ हुनखे हई ऐं सोनो थी पियो। हुननि खे जो लठियूं पयूं लॻनि त हू रड़ियूं पिया कनि। आख़िर हिनखे सेठ खे पकिड़े ऐं राजा वटि विया दाई। राजा खे चवनि भई असांखे हीअं हिन मारियो अथई, असांखे लहू लुहाण करे छॾियो अथई, खून थो निकिरे सभिनी जो। राजा घुरायोसि हुनखे, वापारीअ खे चईसि भई छा ॻाल्हि आहे कर। चईसि पासे वारो जेको वापारी आहे न, जेको सफ़ा ग़रीब थी वियो, उन हीअं कयो त मां चयो मां बि कयां त थी वेंदो। उन मूंखे चयो त तूं हीअं कर। उनखे घुरायनि त हुन पंहिंजे सपने वारी ॻाल्हि करे ॿुधाई कि भई मां हिनखे ईअं कोन चयो आहे त तूं भिखारियुनि खे मार। मूंखे त हीअं निंड में हे भिखारी आयो, उहो ई भिखारी सुबुह जो मुंहिंजे दर ते आयो त मां इहो कमु कयो। मां हिनखे त कोन चयो त तूं भिखारी गॾु करे ऐं सभिनी खे मार। त हुन राजा त पोइ हुनखे पकिड़े ऐं ॾंडु ॾिनो, जेल में पूरियईंसि। त कोई बि कमु कजे न त सम्झ खां कमु वठिजे, वीचारे करे, कंहिंजे रीस ते न कजे त हे पैसे वारो थी वियो त मां बि पैसे वारो थिए। पैसो त पंहिंजे कर्मनि सां मिलंदो आहे सभिनी खे। हू त हो दानी धर्मात्मा जेको सभु ॾेई छॾींदो हो, पर कंहिं कारण सां अलाए छो ईअं थी वियो त हिनखे वरी साॻियो भॻवानु ॾिनो त तूं हीअं कर त जल्दी, न त एतिरे में धनवान कीअं बणिजे। जॾहिं हिनखे सोन मिले त उन मां एॾो धन थिएसि न, त उहो बि भॻवानु ई आयो हूंदो न भिखारीअ जो वेस करे हिन वटि। त असां ईअं न चऊं त हिनखे पैसो आहे त मूंखे बि पैसो थिए। जेको परमात्मा ॾिनो आहे उन में शुकुर करणु असां। ईअं कंहिंजे पंहिंजे चवण सां कुझु न मिलंदो भई हिनखे मिलियो आहे त मूंखे बि मिले, ईअं न थींदो। जेतिरो जहिड़ो कर्म कयल आहे उहो हुनखे भॻवानु ॾेई रहियो आहे। हू पूरे पूरो न्यायकारी आहे, कंहिंखे घटि वधि कोन ॾींदो, कंहिंजो कंहिंखे बि ॾेई न छॾींदो भई मुंहिंजो हिनखे मिले, ईअं न थींदो। जेकॾहिं तो वटि कोई फिक्र या चिंता अचे त खेसि पाण वटि घणो वक़्तु टिकणु न ॾे। उन वक़्तु ई कोई सत्य शास्त्र पढ़ या शेवा में लॻी वञे। फिक्र या चिंता अचे त घणो वक़्तु टिकणु न ॾियूं, सत्य शास्त्र पढ़ूं या शेवा जे कम में लॻी वञूं त उहा चिंता दूर थी वञे। न त पोइ अंदरि असां पइजंदा वेंदासीं उन में। कंहिं कंहिं ॻाल्हि खे वठी वेहंदा आहियूं, कॾहिं कॾहिं थींदो अथव ईअं काई ॻाल्हि दिमाग़ में वेहंदी आहे, चढ़ी ईंदी आहे, त जेतिरो उन में अंदरि वेंदासीं न एतिरो डीप में हली वेंदासीं। पोइ चिंता वेंदी वधंदी, उहा पोइ घटिजंदी कोन। ईअं कोई हल न निकिरंदो उन सां, जेको सो चिंता वधंदी वेंदी। पोइ न रोटी वणंदी, न निंड ईंदी, न कोई ॿियो माण्हू वणंदो, पोइ ईअं थींदो आहे। त चए थो घणो वक़्तु उनखे टिकणु न ॾे, जा शास्त्र पढ़ या शेवा जे कम में रुधल। न त ध्यानु कर या मालिक जे महिमा जा भॼन ऊचे सुर में वेही ॻाए। मतिलबु त कहिड़े बि नमूने मन जे ख़्यालनि जे रुख खे बदिलाए ऐं चिंता खे भॼाए छॾ। भॼन बि जोर सां ॻाइबो आहे न त ख़्यालु फिरी वेंदो अथव। मन में न ॻाइजे तेॾी महिल, जोर सां ॻाइजे त पोइ ख़्यालु फिरंदो आहे। मिड़ई कुझु न कुझु ॿियो कमु कजे त ख़्यालु लहे, न त पोइ उहे ख़्याल ई वेंदा आहिनि वधंदा, वेंदा आहिनि वधंदा। हा, छा चवंदा साईं? ख़्यालु खपंदो आहे, ख़्यालु खपंदो आहे। पोइ उन में असां गिड़ंदा वेंदासीं अंदरि, तंहिंखां उनखे छॾे ॾिजे।
बोलो सतगुरु देव भगवान की जय। आए तो सांगद भगवान, आए तो सांगद भगवान, निर्मल नैन साध सठाए, निर्मल नैन साध सठाए। आए तो सांगद भगवान, आए तो सांगद भगवान, निर्मल नैन साध सठाए, निर्मल नैन साध सठाए। वियण मैल विये गड तोसा, वियण मैल विये गड तोसा, वियण मैल विये गड तोसा, वियण मैल गड तोसा, बंद कर। निर्मल नैन साध सठाए। आए तो सांगद भगवान, आए तो सांगद भगवान, निर्मल नैन साध सठाए, निर्मल नैन साध सठाए। गायण मैल खाए गड तोसा, गायण मैल गाए गड तोसा, गायण मैल खाए गड तोसा, गायण मैल गाए गड तोसा, बुधन मैल बुधे गुणगान, बुधन मैल बुधे गुणगान, निर्मल नैन साध सठाए, निर्मल नैन साध सठाए। आए तो सांगद लाला राज, आए तो सांगद लाला राज, निर्मल नैन साध सठाए, निर्मल नैन साध सठाए। मिलन मैल मिले गड तोसा, खिलन मैल खिले गड तोसा, मिलन मैल मिले गड तोसा, खिलन मैल खिले गड तोसा, सुमन मैल तुम्हें सुल्तान, सुमन मैल तुम्हें सुल्तान, निर्मल नैन साध सठाए, निर्मल नैन साध सठाए। आए तो सांगद लाला राज, आए तो सांगद लाला राज, निर्मल नैन साध सठाए, निर्मल नैन साध सठाए। सब गालिन के सोई जाने, सब कर मन के सोई सुनाने, सब गालिन के सोई जाने, सब कर मन के सोई सुनाने, देव सब में तो परदान, तेऊ सब में तो परदान, निर्मल नैन साध सठाए, निर्मल नैन साध सठाए। आए तो सांगद भगवान, आए तो सांगद भगवान, निर्मल नैन साध सठाए, निर्मल नैन साध
बेड़ो अॼु पुष्पा जे घर आयो आहे। सभिनी जा दुख दर्द कष्ट सभु खणण आयो आहे। चिंताऊं दुख सभिनि विछड़ियो। पुष्पा विछड़ियो सभिनि विछड़ियो। साईं चवंदा हुआ हो न, पुराणा विछड़ियो त नथी विछड़े अचां। साईं रामायण चवंदा हुआ बेड़ो तमई जे साईं जो पाण ई तरंदो ईंदो, बेड़ो तमई जे साईं जो पाण ई तरंदो ईंदो, पाण ई तरंदो ईंदो तंहिंखे लहर न लोॾो ईंदो, पाण ई तरंदो ईंदो तंहिंखे लहर न लोॾो ईंदो। बेड़ो तमई जे हा बेड़ो तमई जे हो बेड़ो तमई जे आया बाग में बाग घुमण ईंदो, वेठी आया बाग में बाग घुमण ईंदो, खट्टा मेवा बाग जा मिठा करे ॾींदो, खट्टा मेवा बाग जा मिठा करे ॾींदो। बेड़ो तमई जे हा बेड़ो तमई जे हो बेड़ो तमई जे मां टिपंदसि मां नचंदसि मां टिपंदसि साईं दर कुटिया में, साईं दर कुटिया में झुमरियूं छो न पायां, मां लाॾा छो न ॻायां, झुमरियूं छो न पायां, मां लाॾा छो न ॻायां। मां प्यार कयो आ साईं सां, मां प्यार कयो आ साईं सां, दुनिया में न ॿिए कंहिंसां प्यार कयो, दुनिया में न ॿिए कंहिंसां प्यार कयो, दुनिया मुंहिंजे साईं मूंखे सभु आहे आहे, मुंहिंजे मन में मुंहिंजे तन में रग रग में राम आयो ओ लाला राज आयो, ओ लैला राम आयो ओ लाला राज आयो। तोरे मशहूर आहे तोरे मशहूर आहे, जिते साईं लाला राज रया नंढड़ी कुटिया ठाहे, जिते साईं लाला राज रया नंढड़ी कुटिया ठाहे। ओ प्यारा प्यारा हलिया भागन वारा, ओ प्यारा प्यारा हलिया भागन वारा, राज साहिब जी ओट वठी, गुरु गुल राज साहिब जी ओट वठी, सचे नाम संजी करे विया भगती, सचे नाम संजी करे विया भगती। पंहिंजो नालो बणाए, पंहिंजो नालो व्यामर बणाए, जिते साईं लाला राज रया नंढड़ी कुटिया ठाहे, जिते मुंहिंजा लाला राज रया नंढड़ी कुटिया ठाहे। ओ प्यारा प्यारा हलिया भागन वारा, प्यारा प्यारा हलिया भागन वारा।